राधे कृष्ण संगवारी हो, आप मन कैसे हो? मैं आशा करत हूँ कि आप मन मस्त हो, बढ़िया हो। अउ आज आप मन बर मैं हा एक ठन अउ नवा वीडियो लेके आए हूँ। अउ एखर से पहले आप मन हा मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो जल्दी से जल्दी मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो, ताकि मैं हा आप मन बर अइसने नवा नवा वीडियो लेके आत रहूँ संगवारी हो। अउ जैसे कि आप मन ला तो पता होही, आप मन मोर पिछला वीडियो में देख चुके हो कि जो सगाई के जो सामान रहिस हे, ओला दीदी मन खरीदे बर गे रहिस हे, तो मैं आप मन ला बता रहे हूँ। अउ आज 27 तारीख हरे, मोर दीदी के सगाई हरे, तो सगाई में का का तैयारी होवत हे, का का बनत हवे, तेला मैं आप मन ला दिखाए के कोशिश करत हूँ मोर वीडियो के माध्यम से संगवारी हो। ए दे संगवारी हो, ए हरे सुधा दीदी बर्तन धोवत हे बहुत। ले दीदी, देख ना, ए दादी हरे। संगवारी हो, ये हरे सुमन मामा, हमन हर मामा ल ड्यूटी दिए हन खाना बनाए के, अउ मामा ह आज बनात हवे सगाई में। मामा, अउ का का बने हे? का का सब्जी बन गिस हे? सब बन गे? हाँ, सब रेडी हो गए, चावल बचे हे बस। त देख सकते हो संगवारी हो, चावल बस बचे हे करके बतात हे मामा हा, बाकी हमर सब चीजें बन गिस हे, काबर कि हमू मन हा वहाँ से लगे रहे हन, तो बहुत कुछ तैयारी हो चुकिस हे हमर मन के। अउ एमे पूड़ी तलना हे। ए हरे हमर सामान मन सब हमन तैयारी करके रख चुके रहे हन। संगवारी हो, आप मन ह देख सकते हो, जैसे कि ये दे पंडाल वगैरह लग गिस हे, टेंट वगैरह हमन सुबह से लगा लिए हन। अउ जैसे कि मैं आप मन ला बता देथों, महाराज भी पहुंच चुके हैं, आप मन ह मोर वीडियो में देख सकत हव। अउ अभी पूजा के तैयारी चलत हे, अउ सगा मन तो आए नहीं हे अभी, हमर डिहार मन ह बहुत टाइम हे, बहुत कम आए हे। त अभी सगाई के जो थोड़े से समय लगही, लेकिन मैं ह आप मन ला वीडियो में पूरा दिखाए के कोशिश। अउ अभी दीदी ह तैयार होत हे, का करत हे, तेला मैं ह आप मन ला दिखाए के कोशिश करत हूँ। संगवारी हो, हमर सगाई के बरतिया मन पहुंच चुके हैं, आप मन देख सकते हो, पैर धुलात हे अभी। ये देखो संगवारी हो, ये हरे मोर भैया, मस्त गरम गरम बड़ा तलत हे। आय, मैं देखत हूँ, मोला अभी से खाए के मन करत हे। आगी झांझ में कैसे लगत हे भैया, बता ना भैया। भैया शर्मात हवे वीडियो में देख के, कुछ नहीं कहत हवे संगवारी हो। अउ मैं आप मन ला दिखात हूँ, मोर संगवारी मन हे दे। दीदी हरे कतिक मस्त पीट पीट के आटा गूंथत हे। वाह वाह, एमे सब गोलिया के रखे हे, आप मन देख सकथो। ये हरे सीमा, सुषमा। अब ये हरे मोर संगवारी मन मुंह काबर लुकात हे, मोला ये समझ नहीं आत हे। हमला लाज लागथे वो। तो संगवारी हो, आप मन जैसे कि देख सकत हो, बहुत झन सगा मन आ चुकिन हे, त नाश्ता पानी सब चलत हे, अभी करत हवे। आप मन ह देख सकथो मोर वीडियो के माध्यम से सब सगा मन आ गए हे अउ बहुत झन आना भी बाकी हे। अउ थोड़ा देर बाद कार्यक्रम चालू होही सगाई के, त मैं ह आप मन ला दिखाए के कोशिश करहूँ। आप मन ह मोर साथ वीडियो में कंटिन्यू बने रहो। तो संगवारी हो, अभी पूजा ह चालू हो चुकिस हे अउ मैं जात हूँ, फिर आप मन ला दिखात हूँ। राहवे नमः, केतवे नमः। श्री श्रीराधिका नौ बार जल से स्नान करेंगे। एक एक जगह। तो संगवारी हो, मोर दीदी के संगवारी मन भी आ गिस हे, त मैं आप मन ला वीडियो में दिखावत हव। ए, आप मन देख सकथो, अतका झन आए हे, दीदी के संगवारी मन हरे। अउ मोर दीदी ह अभी तैयार नहीं हो हे। ए, वाह, का का आहे दीदी ये टोकरी में? टोकरी में सेब हे, अनार हे, तरबूज हे, अउ का हे? केला हे। केला हे, अउ यहाँ देख सकते संगवारी हो। संतरा हे। हमर जीजा हा फल बेचथे, त यहाँ दे बहुत सारा फल ला हे टोकरी में, अउ का का ला हे पता नहीं। यहाँ दे। अउ चना हे। ओ, कथन तो। नारियल हे। अनारस हे। अनारस या? एहा लड़का वाले मन तरफ से आहे। एला का कथे हो? लाने तेला, लाने तेला का कथे? ए लाने हे ते मन ला कुड़ा रोटी। अउ एला कइसे करही ताने? हाव, हाव। अच्छा, एला सब झन ला दिही ना? त देख सकथो संगवारी हो, ये हरे हमर छत्तीसगढ़ के परंपरा। संगवारी हो, मोर दीदी हर अभी तैयार हो चुकिस हे, आप मन हर देख सकथो मोर वीडियो म। ओकर सहेली मन तैयार अउ ओकर सहेली मन हर तैयार करे हे। पूरा साउथ इंडियन लुक का। पूरा साउथ इंडियन लुक में तैयार होए हे आज। शादी हो गया है। हरि ओम मा ओम स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। गजाननं भूतगणादिसेवितं, कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्, उमासुतं शोकविनाशनं। रानी कहाँ? रानी है। विवाह मंगल कार्य लग्न पूजा निमित्त श्री गणेश अम्बिका आवाहनम संकल्प अहम करिष्ये, करिष्ये। जल से स्नान कर श्री गणेश अम्बिका शुद्ध जलम स्नानम समर्पयामि। कलश में हाथ लगाओ, ऐसे नीचे हाथ बना दो, ऐसे लगाओ। तत्सत् शंखे विष्णु कंठे रुद्र समाश्रितम मूले। प्राणस्य मुखादग्निर्जायत दीपं दर्शयामि। नमः। अखंड श्रीफलं समर्पयामि। देखा तू तो। सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी। चौथा उंगली में, अनामिका। फूल को छीतो। शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी। बचा दो। जय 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 श्री राम। ऐसे खाई लियो का बट्टी? वाह, पहले घुमा। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय यादव। जय यादव। कृष्ण भगवान की। एक दोहा पाड़। ले लाडो। फिर राउत के सगाई का ले मुस्कान। अरे। ले मुस्कान, चल, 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 चल। बेचारी कैसे खाए?